साईं मक्के में ऐलान कयो खुदा जे तौहीद जो। अबू जहल ज़ालिम, असुल नालो अमर बिन शाम। अबू जहल माना जाहिलन जो पीउ। ये पत्थर खड़ी मुझे नबी के साईं जे मुबारक सर में खून वड़ा लगो। उन वक्त हमजे साईं ने कलमो न पढ़ियो। हर त हमजो जलाली जवान हो, नबी संजो सगो चाचो हो, नबी संजो थन शरीक भाउ भी हो। हज़रत हमजो शाम जो मक्के में आयो तो अग ही मक्के वारा मेड़ कयो, मक्के का ॿाहिरि बीठा रुगो हमजो अचे। हज़रत हमजे नजर कई, पुछा की खैर तो आहे हमजा? तोखे पंहिंजे सिर साह का वधीक, पंहिंजे जान का वधीक मक्के में प्यारो केरु आहे? हज़रत हमजा यकदम चयो मोहम्मद। वॾे आवाज़ जे मां कख बर्दाश्त ना आहियां कंदो। मोहम्मद मुझो भाईचो भी आ, मोहम्मद मुझो भाउ भी आ। मके वारनि चयो ए हमजा अबू जहल मके जे वडेरे तुझे भाईटे मोहम्मद बिन अब्दुल्लाह के पत्थर मुबारक फाटी पियो आ। असा मोहम्मद अरबी जो खून ॾिठो आ। हमसे सिंह के पैरनि जे हेठों ज़मीन किरी वेखियूं, गाड़ियूं लाल थी वियूं। उन वक्त ऐलान तो करे ओ मके वारो जसी हमदो मोहम्मद जो पलाग न कंदो, हमदो मके में दाखिल न थियो। पानी जो ढुक न पियंदुम। इश्क इन शइ जो नालो आ, हुब इन शइ जो नालो आ। घर न आयो गज कमान हथ में होस, तीर हमजे जो न घुसंदो हो। हर त हमजो सोनू जवान हुयो, वार वॾा, हमजे जी अख वॾी, छाती मोकरी। हर त हमजो दिलेर हुयो। जीअं जो आयो अबू जहल जे ओताक ते। अबू जहल जा दोस्त वेठा जिन परे का नजर करे, अबू जहल मुझे भाईटे मोहम्मद बिन अब्दुल्लाह के तो पतो रहो। उन वक्त मेहमान भजी जिंद चढ़ाई, गज कमान में तीर विझी जे हमजे कसम खादो आ जेसी मोहम्मद जो पलांद न वठंदो हमजो पानी जो ढुक न पियंदो। हे गज कमान में तीर विझी ठका जो कराई अबू जहल के त मथो बध करे बरकंदो आयो मुझे साईं दे। साईं राज़ी थींदा, साईं खुश थींदा। साईं के सफेद पट्टी बधी पई आ। मुझे साईं के भाकुर पाए चुमियो जोड़े। ओ सुना मोहम्मद रबी मताई समझे मैं यतीम हाँ, मुझो अब्दुल्लाह को कोने, मुझे माँ कोने, मुझो डाडो कोने। से महारे वहाँ जो पला अबू जहल खा करे आयो हाँ। मुझे सही पंजे चाचे री नजर कई, हुजूर जो निहारण भी रहमत। हे पंजे चाचे ने नजर करे, ओ चाचा मां पलांद वठण वारो नबी न आहियां, बाक़ी का पलांद वठण आयो हाँ। वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। जमा रहमतू खणी आयो आ। मुझी नरम तबीयत, थधी तबीयत, जाम अमीर गरीब के हिकड़ी सुप में बिहारण तो चाहियां। जाम भोड़े काड़े के हिकड़ी सुप में बिहारण तो चाहियां। जाम नफ़रतूं दुश्मनियूं हटाइण तो चाहियां। हर कंहिंखे हिक ॿिए जो भाउ बनाइण तो चाहियां। अल्लाह अकबर। मुझी दिल न ठरी, मुझो रूह न ठरियो। हे हज़रत हमदो नबी रे निहारे भला भाई क्या तू किए राजी थी? चाचा अगर मोहम्मद रबी के राजी करणू गई, चाचा ॾाढे चयो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। चाचा कलमो पढ़ी मां मोहम्मद रबी जो गुलाम बणजी वञो, दीन जो सिपाही बणजी वञो।
हे हरम हमदे से दिन लजने दो सर कयो जो हुजूर के जिनसी मुके पढ़ा करूं धम्मा तो जो गुलाम बन जा दिशा केड़ो काफरा केड़ो मुशरका जो सलामत आंगुर दो खड़े जे अवां दे आंगुर खई जे कुरान दे आंगुर खई जे खुदा जे दीन दे आंगुर खई जे कलमे दे आंगुर खई या हो गुस्ताख दुनिया में हुंदो जम दो जान धरती ते हुंदो वाले वाह हमजा साईं कलमो पढ़ियो हजरत हमजे साईं उन डी एडो खुश थिया जो कदी न खुश थिया अल्लाह मुझे दीन जो सिपाही वधी तो हमजे साईं जेके कुर्बानियों ॾिनियूं ऐं ओहो हमजो ओ हिन साईं अल्लाह नबी जे इश्क में नबी जे मोहब्बत में जरे अल्लाह अकबर जो नारो हणी मैदान उहद में लथो तलवार वहाईंदो वञे दुश्मन गजरन ऐं मुर्जियां कटबो पियो